ए देखो, अब मोर बेटी मन ला जाना हाबे स्कूल, तब स्कूल जाए बर ए मन हा खात हाबे मोटा रोटी अउ नाश्ता करत हे ए मन हा आज मोटा रोटी के। तहाने ओकर बाद ए मन हा स्कूल जाही, काबर कि आज हाबे एकर मन के पेपर। तो फिर चलो ए मन ला पूछथन मोटा रोटी के स्वाद हा कैसे लगत हे। मीठी, कैसे लगत मोटा रोटी हा? अच्छा लगत हे। अनन्या, तोला? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे। दिखा तो मोटा रोटी कैसे हा, तोड़ ले हे। ये देखो मोटा रोटी, वो बड़ा पीस दिखा ना। ये देखो मोटा रोटी, मोटा रोटी खात हे मन अभी। अउ काबर कि जल्दी जल्दी बनाना रहिस हे, एकर मन के स्कूल हाबे जल्दी से, ऐसे करके तब फिर जल्दी जल्दी में मोटा रोटी बने हे। अउ मोटा रोटी अउ टमाटर के चटनी जो रहिस हे भूंजे वाला, तो वही ला हमन टमाटर चटनी ला पीस के प्याज से भूंज देन, तो वही ला एमन हा खात हे। फिर जाही पेपर दिलाए ला। सुबह कन के राम राम अउ जय जोहार संगवारी हो। हमर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। तो आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन हा स्वस्थ अउ मस्त होहू। त हमू मन हा आप मन के दुआ से हमू मन हा स्वस्थ अउ मस्त हावन। तो संगवारी हो, आज मैं हा अपन ब्लॉग के शुरुआत ला मैं हा सुबह से करत हावों। सुबह कन तो मोर बेटी मन हा चल दे हावे स्कूल, और स्कूल जाए के बाद फिर महू हा अभी, मतलब, मोर बेटी मन के स्कूल में ही फ्री निशुल्क वाला सिलाई सिखाथे, तो मैं भी हा वहीं जाथों। तो अभी 1 घंटा के क्लास रथे, त मैं भी हा अपन सिलाई सीखे बर जाथों 1 घंटा। तो संगवारी हो, मैं भी हा जाहूँ अभी मोर बेटी मन के स्कूल में सिलाई सीखे ला, काबर कि मोला सूट हा सिले बर नइ आए, ब्लाउज हा आ जाथे सिले बर, त फिर मैं हा सूट के ही कटिंग ला मोला सीखना हाबे। और सिलना तो आसान हाबे, सबसे ज्यादा कटिंग सीखना हाबे। तो फिर मैं भी हा निशुल्क वाले में सीखे बर जात हूँ और मोला भी प्रमाण पत्र मिलही, तो ज्यादा अच्छा हाबे कि प्रमाण पत्र मिल जही सिलाई के, तो भविष्य में भी काम दे देथे। ऐसे करके तो मैं भी हा सिलाई सीखे ला अभी जाहूँ मोर बेटी मन के स्कूल में। तो ज्यादा दूर नहीं है स्कूल हा, पास में हाबे। तो संगवारी हो, आप मन हा मोर ब्लॉग के साथ में बने रहो। ये देखो संगवारी हो, मेहा लीपत हाबो अपन देवता रूम ला। ये देखो, ये। तो संगवारी हो, हमन हा अपन देवता रूम ला हर मंगलवार को लिपथन, काबर कि मंगलवार को हमर परमेश्वरी में हमन हा लिपथन भी, अउ ओ दिन दिया भी जलाथन, काबर कि हमर परमेश्वरी माता के ओ दिन हमन हा पूजा करथन। तो फिर मेहा एक पूजा रूम हाबे, मतलब कि हमर देवता रूम हाबे परमेश्वरी माता के, तो यही वाले रूम ला मेहा लिपत हाबो। तो ओला मेहा पीला छुही से लिपत हूँ। तो लिप देबे तो बहुत ज़्यादा ही अच्छा दिखथे, ऐसे करके तो लिपे हूँ। और ये देखो, जहाँ दिया जलथे तो वो दिया ला भी मेहा ओकर ऊपर रखे हूँ। तो वही हरे हमर मन के परमेश्वरी माता, जो कि मिट्टी से उभरे टाइप से बने हे, वो हरे हमर परमेश्वरी माता। तो एकर भी बहुत नेंग नियम रथे संगवारी हो, तो ये नेंग नियम ला हमन ला करे ला लगथे और हर सप्ताह में एक दिन ओला लीपे ला लगथे और त्योहार तो संगवारी हो, दोपहर हो गे हाबे, त दोपहर कन के खाना अब हमन ला खाना हे, काबर कि दोपहर कन के खाना तो मोर बेटी मन हा निकालत हाबे, ओमन हा, तो वही मन किहिस हे कि चटनी पीस दे मम्मी, ऐसे करके। तो चटनी पीसे बर मैं हा तैयार हो गे हूँ और अभी ही पापा आइस हाबे और मंडी से, मतलब, आके पापा हा, तो पापा आइस हे तुरंत ही, तो तुरंत देखो का लाए हवे, आमा लाए हवे, अभी के सीजन में आमा हवे। त ये हा आज हमर दुकान में आ रहिस होही, तब फिर आमा लेके आए हे, तब फिर मैं एकर चटनी पीस देत हूँ, काबर कि ये भी चटनी हा अभी नया पीस के खाबो ऐसे करके, तब फिर ठीक लगही खट्टा खट्टा। तो चलो फिर संगवारी हो, मैं हा ओ आम के साथ में का का मिला के मैं चटनी पीसत हूँ, ओला आप मन ला मैं हा दिखात हूँ। तो संगवारी हो, मैं हा आगे हूँ ऊपर में, काबर कि आम के चटनी में मोला पदीना के पत्ता डालना है, ऐसे करके तो गमला में लगे है, तो मैं हा तोड़े बर आगे हूँ। तो ये देखो संगवारी हो, मैं हा पदीना के पत्ता ला तोड़ लेत हूँ, काबर कि एला चटनी में डालहूँ तब ज्यादा अच्छा लगही, ऐसे करके। तो फिर मैं हा गमला में लगे हाबे, तो यही सब काम देथे, ऐसे करके हमन हा गमला में लगा देहन। तो मैं तोड़ लेत हूँ, फोक फोक ला तोड़हूँ, तब फिर जाके ओहा अउ फैलही, ऐसे करके। तब फिर मैं हा देखो तोड़त हाबो। तो देखो, मैं हा आमा के चटनी पीसे बर मैं हा एदे टमाटर रखे हूँ, लहसुन और मिर्ची और हरा धनिया भी रखे हूँ, और ये पदीना के पत्ता मैं ऊपर से तोड़ के लाए हावों गमला से, और एक ठो आम, अतना ला सबला मिला के मैं हा चटनी पीस लेत हूँ। तो संगवारी हो, मोर आमा के चटनी हा पिसा गे हाबे। तो चलो खोल के देखथन वो कैसे पिसा हे। ये देखो, बहुत सुंदर से पिसा गे हाबे। ये दे, अब मोर बेटी मन ला मैं हा दे देत हूँ, काबर कि ओमन हा खाना खाए ला बैठ गे हाबे। तो फिर मैं ले जाके वही मन ला मैं हा दे देत हूँ। फिर मैं हा ये देखो रख देथों, एमन हा एदे खाना खाए ला बैठ गे हाबे, तब फिर ओमन हा ले लिही। एदे अब मैं भी हा खाना लाहूँ अपन। अउ एमन हा देख देख के खात हे, टीवी देख देख के। दे दों का बेटा? कहाँ पर दों? यहाँ पर दों। एक ही चम्मच खा के देखे रहा है ना, टेस्ट अच्छा रही तब फिर अउ ले लेबे। अउ नमक हा कैसे ही तब फिर देख के। हाँ, तहूँ लेबे का भैया? तो संगवारी हो, दोपहर कन के सब्जी बने हे आज हमर घर जरी और दाल हरे। ये देखो, जरी और दाल बने हे और एक तरफ बने हावे कुमड़ा के सब्जी। ये देखो। देखो संगवारी हो, हमन बैठे हन खाना खाए बर। आमा के चटनी पीसे हन, बहुत एकदम मस्त लगत हे। मस्त लगत हे खट्टा। तो संगवारी हो, शाम कन हमर घर सब्जी आ गे हाबे। तो का का सब्जी हाबे, ओ सब्जी ला मैं हा निकालत हूँ, काबर कि थैला के अंदर हाबे, इसे करके एला निकाल देथों। और निकाल के एला मन ला मैं हा जो हाबे, ओमन ला झिल्ली में भर देथों मैं हा। तो चलो देखथन कि आज हमर घर का का सब्जी आए हाबे इसे। ये देखो, ये झोला में रखा हे बहुत सारा सब्जी। अब देखथन ये झोला ला खाली करके कि का का हाबे एकर अंदर। ये देखो, अरे वाह, कितना अच्छा गलका हे भाई। गर्मी में अच्छा लगथे यही गलका के सब्जी हा। चना दाल में बनाबे तब बहुत अच्छा लगथे गलका के सब्जी हा। और भिंडी भी आहे, ये भी ला खट्टा दही में बनाबे तो भी अच्छा लगथे, या तो फिर खड़ी भुंजिया भुंजबे तब अच्छा लगथे। अच्छा अच्छा सब्जी हे। और ये कांदा, ये कांदा ला ना मस्त कुकर में उबाल दे और उबाले के बाद खाबे तब बहुत अच्छा लगथे। ये दे, ये आ जा हे कांदा। और ये हमर मन के सलाद के हरे, मतलब गाजर और खीरा हे। ये देखो, ये खीरा हे और ये चुकंदर। त ये सब हमर मन के ना सलाद के लिए हरे। ये मन हा, ये सलाद आइटम हरे, हमन सलाद खाथन ऐसे करके। तो सलाद आइटम ला अलग रखूं और सब्जी मन ला अलग झिल्ली में रखूं। तो चलो फिर हमन हा ये सब्जी मन ला मैं हा अलग-अलग कर देथों। और आहे मुनगा के सब्जी हे और बरबट्टी और गलका भिंडी, मतलब दो दिन के सब्जी हा अभी आगे हावे और सलाद भी आगे हे। तो चलो फिर मैं हा सब सब्जी मन ला मैं हा जमा देथों। तो देखो संगवारी हो, मोर बड़े वाली बेटी हा, मीठी हा, का करे हे कि शाम कन नाश्ता ओला खाना हे, ऐसे करके तो शाम कन के नाश्ता में दुकान गे रिहिसे और दुकान से लेके आहे भेल। तब वो भेल में अपन से प्याज और टमाटर, नींबू ला काट के लेके आहे और वही भेल के अंदर सबला डालत हे और डाले के बाद में ओहा सबला एक साथ मिलाए बर करत हे, तो चम्मच में ही करके सबला एक साथ डालत हे। और डाले के बाद में फिर नींबू भी लेके आए हवे और नींबू ला भी निचोड़त हे। और निचोड़े के बाद देखो कितना अच्छा से ओला हिला के ओहा खाही। और ऐसने ही भेल ला खाबे ना तो बहुत ज़्यादा ही टेस्टी लगथे, काबर कि वो भेल में सब चीज़ ह मिले रथे और ऊपर से टमाटर और प्याज नींबू मिला दे तो बहुत अच्छा लगथे। के समय हरे त शाम कन में हा तो सबसे पहली नाश्ता कर लेथों ऐसे करके, काबर कि शाम कन सो के उठबे त कुछ ना कुछ खाए के मन लगथे ऐसे करके। तब फिर मैं हा अपन चाय के साथ में, मैं हा देखो, मैं हा चाय के साथ ना जो खारा हमन हा बनाए रहे हन होली में, तो वो बचे रहिसे, तेला मैं हा ये देखो डुबा दे हूँ। और डुबाए के खाए में ना एकदम मस्त लगथे, तब मैं खात हूँ। और वो भी खात हैं। मैं देखो, ये का खाथे, का नाम है बेटा का? नाम क्या है? पेट पूजा। और ये खात हवे पेट पूजा, दे लिखा है, पीछे साइड लिखा है पेट पूजा। तो शाम कन एमन भी सो के उठथे ना, तो कुछ ना कुछ खई खाथे, ऐसे एमन ला अच्छा लगथे खई खाबे का। तो एमन भी कुछ खई खा लेथे, ओकर बाद ताने मन हा पढ़े बर बैठ जाथे। अब मोरो बहुत सारा काम है, तो चलो फिर बने रहो। तो ये देखो संगवारी हो, बहुत सारा कपड़ा आज इकट्ठा हो गे हाबे, मतलब मैं हा एक सप्ताह के कपड़ा ला इकट्ठा कर ले हाबो। त कपड़ा इकट्ठा करे के बाद में मैं हा ये सब ला मैं हा प्रेस करहूँ, काबर की प्रेस करके ही रखहूँ ऐसे करके। तो ये हरे सब मोर पति देव जी के शर्ट और जींस मन हरे और पैंट है। तो ये सब ला मैं हा अच्छा से प्रेस कर दूँ और प्रेस करे के बाद में मैं हा हेंगर में जमा दूँ। और एक तरफ मोर प्रेस ले देखो मैं गरम करे बर रख ले हाबो, ये दे। और यहीं पर बैठ के मैं हा प्रेस करहूँ एमन ला। तो चलो फिर मैं हा अपन प्रेस करे में लग जात। बहुत सारा कपड़ा हवे, तब फिर मैं हा कपड़ा मन ला प्रेस करे बर बैठ गे हावों। तो ये देखो प्रेस करत हावों, काबर कि बहुत सारा इकट्ठा हो जाथे ना, तो प्रेस करे बर बहुत ही ज्यादा बोर लगथे, ऐसे करके। लेकिन धीरे धीरे कर दूहूँ तो फिर अच्छा हो जाथे। अउ वैसे ही बिना प्रेस के कपड़ा ला रख देबे, तब फिर वो एकदम मुड़ जाथे। तब फिर मैं हा प्रेस करत हूँ ये दे। अउ शाम के समय में प्रेस भी करत हूँ, कर लेत हूँ प्रेस। ये देखो, तो आप मन बने रहो मोर। तो मेहा एक तरफ अपन कपड़ा ला मेहा प्रेस करत हूँ अउ प्रेस करत करत मेहा फिर लइका मन ला भी पढ़े बर मैं बैठा दे हूँ। तो आज मिष्टी बेटी ला मैं दे हूँ इंग्लिश के लिखे के, तो वही हा इंग्लिश के लिखत हे। तो चलो हमन हा मिष्टी बेटी ला देखथन पढ़त हे कि नहीं। ये देखो संगवारी हो, मिष्टी बेटी हा बैठ गे हे पढ़े बर। ये दे, अउ चुपचाप आज पढ़त हे, आज हल्ला नहीं करत हे। बाकी दिन तो बहुत हल्ला करथे, तो आज मैं बहुत सारा ओला होमवर्क दे दे हावूं, तब फिर ओहा लिखत भी हावे। अउ लिखत हे चीटिंग करके, है ना? चीटिंग करके लिख रही है ना? हाँ, क्या लिख रही है? क्या लिख रही है? जल्दी बोल। A for Apple का स्पेलिंग। F for Apple का स्पेलिंग लिख रही है, तो F for Apple का स्पेलिंग क्या है? A double P L E apple. जोर से बोलो। और B का? A double P L E apple. और B का? B A double L. क्या? बॉल। और C का? C A T cat, dog, नहीं, C A T cat. हाँ, त ए हा ना अपन स्पेलिंग मन ला मतलब लिखे हावे, त स्पेलिंग मन ला याद कर ले हे अउ मस्त लिखत हावे। तो ए देखो कतना मस्त लिखत हावे ए हा, A B C ऐसे मतलब पूरा लिखत हावे। ए देखो, अउ ए तरफ ए हा स्पेलिंग मन ला ए देखो लिखत हे, ए देख स्पेलिंग लिखत हे, ए सब स्पेलिंग मन ला लिखत हावे। अभी ए हा छोटे हे ऐसे करके, तो अभी अभी लिखत हे हा। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो हा यहीं तक रहिस हे। त आप मन ला ये ब्लॉग वीडियो हा कैसे लगिस हे, ओला कमेंट करके जरूर बताओ, अउ लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाओ संगवारी हो। तो चलो फिर मिलथन आप मन के साथ में अगला ब्लॉग के साथ मिलथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।